कहाँ रह गई पार्सल वाला, अभी तक ले ना आयल। जल्दी से आ जाए तो हम अपन पार्सल छुपा के रख देती, घर वाला देख ली लोग तो दिक्कत हो जाए। जल्दी से आओ ना, फोन कर ले रखा कि जल्दी से आओ तनी, एक आवे में इतना टाइम लग गल, हमार हार्ट बीट बढ़त जाता। आ गई मैम आपका पार्सल। इतना लेट क्या मिला? ट्रैफिक में फंस गया था मैम। ओटीपी हाँ दे तनी, 1 सेकंड। अरे ये भाभी काची मंगवाले बारी? 3 6 3 6 8 2। 8 2। थैंक यू मैम, रेटिंग कर दीजिएगा हमारी कंपनी को। भाभी का मंगाई ऑनलाइन? कुछ होता ना। अच्छा हमरा से लुकावा तनी, हम देख लेनी हां कुरियर वाला सामान देके गइल ह। हम कुछ मंगेले हो कि उसरुआ का मतलब बा? बताएं कि ना? ना, अपना काम से मतलब रखी, हमरा फेर में कम रही। जरूर दाल में कुछ काला बा, अभी पता लगा तनी। भैया का करो तारो? काम करता नहीं, कामे करत रहो। घर में का सामान आ जाता ऑनलाइन, अब तारा कुछ पते नहीं खे। मतलब भाभी कुछ मंगौले बारी ऑनलाइन, हमरा से नइखे देखावत, बुझाता कि कुछ डेंजरस चीज बा। देख खाली उनके फेरा में रह, अपना से तोरा मतलब नहीं रखे के। जो जाके अपन काम कर, हमरा काम करे दे। बाप रे बाप, रिमोट को से जान छूटल ना, तो ये हमार भांडा फोड़ देती, अब एकरा के मुका देता नहीं। अच्छा ये जो छुपावत रही। चल ये काम तो हो गए। बाप रे सुबह से परेशान हो गई है, अब जाता नहीं तनी आराम कर लेवे। हमरा से छुपावत रहनी अनु, अभी रहो सामान सब कोई के दिखावत तनी। अरे देख ना बबू, पंडित जी के बोलावले रहनी हो, अभी ले ना आइलन पंडित जी। पंडित जी के काहेला? तो बबनी के दिखावे खातिर देखत नहीं खो कि कहीं बियाह सेटे नहीं के होत, लागलो बियाह कट जाता, तो पंडित जी के बोलावले बानी। अहन तो बताइहन कि कोनो ग्रह उरह तो नहीं खे, ग्रह उरह रहेला तो जल्दी बियाह ठीक ना होखेला। ठीक कहा तारू, हम परेशान हो गइल बानी लइका खोजत खोजत, अभी एकर बियाह नहीं होत। भाई होय देख भाभी का मंगा के रखले बारी ऑनलाइन। दी ना, ई रउआ काम के चीज नहीं खे। का छुपौले बड़ी? मम्मी जी हमरा काम के चीज बा, रउआ काम के चीज नहीं खे ना बबनी जी, खाली हमरा पीछे लागल रहे। हमरो से आके कहलो कि अभी कादून छुपैले बरू, का छुपैले बरू देखा दो ना, हम ना देखें। अच्छा ना देखाएं। साड़ी साड़ी का हो? तू तो अभी नु साड़ी मंगौले रहलू अपना ला। हम रउआ बर्थडे लाई मंगाइले रहनी हां, सरप्राइज रखले रहनी हां कि रउआ बर्थडे के दिन दे हम, हमर सारा सरप्राइज के माटी में मिला देली। सॉरी भाभी। का रे कन्या हमरा ला इतना सोचले रहली हो, इतना श्रद्धा रखले रहली हो, हमरा खातिर सरप्राइज साड़ी मंगल रहली हो, अते हमको सब सरप्राइज खत्म कर देले। यही हो ये कर बिया बिना मतलब के दिमाग लगावेले ढेर, यही से कर बिया नहीं होत। ये रही नु तो ससुराल में ना बसबू, गुजर बसर ना होता है। हमरा पीछे पड़ो रहेली खाली कि हम का करो तनी का ना।